सब्सक्राइब करें और बेल दबाएं ताकि कोई खबर रह न जाए। अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम तज्जिया, मैं हूँ अलीना इलियास, समी इब्राहिम, राना ताहिर मेरे साथ। वज़ीर आज़म इमरान खान का दौरा है चीन और उसके इम्पैक्ट और मसला कश्मीर आज के इस प्रोग्राम में हम डिस्कस करेंगे और इसके साथ साथ अपोजिशन जो धरना करने जा रही है, आज़ादी मार्च करने जा रही है, कुछ उस हवाले से भी बात करेंगे। जी समी साहब। जी अलीना, बहुत शुक्रिया। बहुत इम्पॉर्टेंट दौरा है प्राइम मिनिस्टर इमरान खान का चाइना का, जिसमें बहुत सारे मामलात, जिनमें कश्मीर का मामला है, सी पैक के इश्यूज़ हैं, रीजनल इश्यूज़ हैं, कुछ बायलैटरल इश्यूज़ हैं, उन पर बात होगी। ये इसलिए भी ज़्यादा अहम है कि चाइनीज़ प्रेसिडेंट अगले 2-3 दिनों में, जैसे ही प्राइम मिनिस्टर इमरान खान का ख़त्म होगा ये दौरा, वो इंडिया के दौरे पर जा रहे हैं और वहाँ पर उनकी प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी से भी मुलाकात होगी। तो ये एक सफारतकार इसको इस तरह से देख रहे हैं कि पाकिस्तान ये कश्मीर के मसले पर चाइना के साथ कंसल्टेशन करेगा कि अब आगे कैसे मूव करना है। इससे पहले भी जब भारत ने कश्मीर का स्पेशल स्टेटस ख़त्म किया था तो चाइना गए थे शाह महमूद कुरैशी साहब। फिर सिक्योरिटी काउंसिल का जो इजलास था वो चाइना के कहने पे बुलाया गया था, क्योंकि पाकिस्तान तो ना सिक्योरिटी काउंसिल का मेंबर है और ना वहाँ पर कोई इतनी हमारी सपोर्ट थी। तो जो कुछ भी हुआ सिक्योरिटी काउंसिल की हद तक वो चाइना की मदद से हुआ। अब अक़वाम मुत्तहिदा की जो जनरल असम्बली है उसमें प्राइम मिनिस्टर इमरान खान ने बड़ी ज़बरदस्त तकरीर की, कश्मीर का मुद्दा जो है वो पूरी दुनिया के सामने रखा। इसके अलावा वहाँ पर 60-70 जो डेलीगेट्स थे, सरबराहान ममलिकत थे, उनसे मुलाकात की। अभी उस डिप्लोमेसी का कोई ऐसा नतीजा सामने नहीं आया जिसकी बिना पर भारत के ऊपर कोई दबाव बढ़ रहा हो। कर्फ्यू है वहाँ पर, लोगों के मसाइल शदीद हैं। अमरीकी वजारत ख़ारजा का एक इतना पैगाम ज़रूर सामने आया, ट्वीट उनका आया, मैसेज आया कि जी ये जो वहाँ पर ह्यूमन राइट्स वायलेशन है वो बहुत शदीद होगी और कर्फ्यू ख़त्म होना चाहिए। फिर ये कुछ अमरीकी सेनेटर्स भी पाकिस्तान आए हुए हैं, इन्होंने भी यही गुफ्तगू की और इनको भी वहाँ पर नहीं जाने दिया गया। मीडिया की कुछ रिपोर्ट्स भी आ रही हैं। लेकिन व्हाट इज़ मूव फॉरवर्ड, हाउ टू मूव फॉरवर्ड, इसके हवाले से अभी तक हमें कोई वाज़े तौर पर कोई डायरेक्शन नज़र नहीं आ रही। तो आगे कैसे जाना है, किस तरह से मूव करना है, ये पाकिस्तान, चाइना और पाकिस्तान का एक बड़ा ताल्लुक़ है। और ये जो स्पेशल स्टेटस ख़त्म किया कश्मीर का, उसमें चाइना भी एक पार्टी है, क्योंकि लद्दाख का कुछ इलाका ऐसा है जिस पे चाइना का क्लेम है और वहाँ पर तो वो लेफ्टिनेंट गवर्नर के हवाले सब कुछ कर दिया। वहाँ पर तो वो जो एक सो कॉल्ड असम्बली बनाने की बात है वो भी नहीं की गई। तो चाइना ने ये कहा है कि जो कश्मीर का ये जो स्पेशल स्टेटस ख़त्म किया गया वो उनके लिए अनएक्सेप्टेबल है। तो अब पाकिस्तान चाइना के साथ मिलकर जो अगली हिकमत अमली है कि इसको किस तरीके से अक़वाम आलम को पर जोर डाला जाए कि वो मजबूर करें भारत को इस हवाले से, क्योंकि अगर ये बायलैटरल इशू भी है तो इट इज़ नॉट मूविंग फॉरवर्ड, क्योंकि भारत तो पाकिस्तान के साथ कोई बात करने के लिए तैयार नहीं है। वो तो एक नई कहानी ले आता है पहले ही कि जी आप तो ह्यूमन राइट्स वाले, आप तो दहशतगर्द भेज रहे हैं, सेंचुरीज़ आप ख़त्म करें। एक ऐसी चीज़ है कि पूरा पाकिस्तान मर भी जाए तो भी भारत ये कहता रहेगा कि जनाब ये सेंचुरीज़ हैं, आप इन्हें ख़त्म करें। बिल्कुल सही। तो हाउ टू मूव फॉरवर्ड, ये एक सबसे बड़ा सवाल है पाकिस्तान के लिए। इस वक्त आप देखें आज 4 दिन हो गए कश्मीर के, आज़ाद कश्मीर में वहाँ पर धरना LOC की जानिब है और लोग जाना चाहते हैं। और कश्मीर से जो ख़बरें आ रही हैं, जैसे ही वहाँ पर कर्फ्यू उठेगा तो जब भी उठता है तो बड़ा एक भरपूर एहतजाज मकबूजा कश्मीर में हो सकता है। उसके नतीजे में इमरान खान साहब इम्कानी जो पॉसिबिलिटीज़ हैं वो उसको बयान कर चुके हैं। तो ये इस लिहाज से दौरा बहुत अहम है कि कैसे मूव फॉरवर्ड किया जाए। दूसरा राना साहब जो बात है वो सी पैक जो एग्रीमेंट्स हैं उसके हवाले से उस पर वो बात करेंगे। लेकिन मैं ये जो पहला मैं चाहता हूँ कि इस पर थोड़ा सा मैं आपका कमेंट लूँ। ये तो भारत तो टस से मस नहीं हो रहा। शमी साहब देखें, भारत का जहाँ तक टस से मस ना होने का मामला है,
یہ معاملہ بین الاقوامی شکل اختیار کر گیا مقبوضہ کشمیر کا. اس کو بھارت اتنی آسانی سے ہضم نہیں کر سکتا. ابھی آپ دیکھیں یہ جو امریکی سینیٹر یہاں آزاد کشمیر کے وزیر اعظم سے بھی ملے، آج پاکستان کے وزیر اعظم سے ملے ہیں، بھارت نے ان کو مقبوضہ کشمیر نہیں جانے دیا. تو اس سے دنیا کیا بھارت کے بارے میں رائے قائم کر رہی ہے کہ بھارت جو ہے یہ واقعتاً وہاں غاصبانہ قبضہ کیے ہوئے ہے، اس لیے یہ وہاں پہ لوگوں کو نہیں جانے دیتا کہ ان کو پتہ چلے گا کہ کس طریقے سے ہیومن رائٹس کی وائلیشن ہو رہی وہاں پہ. دوسری بات جو آپ نے چین کے حوالے سے سمیع صاحب کی ہے، چین نے ایک موقع پر نہیں ہمیشہ پاکستان کا کشمیر کے حوالے سے ساتھ دیا اور بڑا بھرپور طریقے سے ساتھ دیا. اس کے حوالے سے بھی جو بھارت نے ابھی تازہ واردات کی 2-2.5 مہینے پہلے. رانا صاحب مسئلہ یہ ہے کہ آگے وہ بھارتی سینیٹر آئے، امریکن سینیٹر آئے، بھارت نے انہیں نہیں جانے دیا، تو دنیا کو کیسے پتہ چلا کہ یہ غاصبانہ یہ قبضہ ہے؟ رائے عامہ ہموار ہو رہی ہے نا. دیکھیں یہ آج تک پاکستان میں یہ مولانا فضل الرحمان کی کشمیر کمیٹی، نواز شریف زرداری وغیرہ، انہوں نے کشمیر کا مسئلہ اٹھایا ہی نہیں، بات ہی نہیں کی. اب دنیا جو ہے وہ اس مسئلے پر توجہ دے رہی ہے، انہیں نظر آ رہا کہ یہ بڑا خطرناک لیکن اس حوالے سے نہ تو کوئی ڈیمانڈ آ رہی ہے کسی ملک سے، نہ کوئی سیکورٹی کونسل کی میٹنگ ہو رہی ہے، نہ اس حوالے سے کوئی اقوام متحدہ میں قرارداد، بلکہ جنیوا میں جو ہم کشمیر کے بارے میں جو ہیومن رائٹس کے حوالے سے جو قرارداد پیش کرنی تھی اس میں ہمیں مطلوبہ ووٹ ہی نہیں ملے. تو جو ورلڈ اوپینین ہے اس میں کوئی شک نہیں کہ عمران خان صاحب نے بہت اچھی کوشش کی ہے، بڑے لوگوں سے ملے ہیں. میں گورنمنٹ آف پاکستان کی جو کوششیں ہیں اس کی بات نہیں کر رہا، لیکن ہم یہ اگر یہ اخذ کریں جی کہ دنیا میں تو مجھے نہیں لگ رہا کہ کہیں کوئی بھی تاثر یہ آ رہا ہے کہ بھارت کا غاصبانہ قبضہ ہے. بات یہ ہے، یہ دیکھیں یہ بڑی تلخ حقیقت ہے کہ یہ دنیا نے یہ جو تاثر قائم کیا ہوا ہے انڈیا کے حوالے سے، اس میں آپ کے گزشتہ 10 سال کے حکمرانوں کا بڑا دخل ہے، جو پاکستان کے خلاف ہی پروپیگنڈا کرتے رہتے تھے دوسرے ملکوں سے اپنی ملاقاتوں میں، پاکستان کے سیکیورٹی اداروں کے خلاف پروپیگنڈا کرتے تھے. یہ جو دنیا کا آپ نے بتایا نا کہ دنیا ٹس سے مس نہیں ہو رہی، اس میں ہمیں اپنے طرف بھی دیکھنا چاہیے کہ یہ کون لوگ ہیں جنہوں نے نہ صرف اس ملک کو لوٹا، انہوں نے پاکستان کا کشمیر کے حوالے سے کیس کمزور کرنے کی سازش کی. وہ انڈیا کی وکالت کرتے رہے وہاں بیٹھ کر، انڈیا ان کو اچھا نظر آتا تھا، نواز شریف صاحب کو بھی اور زرداری. یہ کھلی حقیقت ہے، کوئی ڈھکی چھپی بات تو نہیں ہے. لیکن اب بات تو اس سے آگے تو عمران خان لگے ہوئے ہیں نا. میں ابھی آپ نے جو بات کی کہ چائنا جانے کا بنیادی مقصد وزیر اعظم کا یہ ہے کہ وہ آگے ہم نے کس طرح بڑھنا ہے. اصل بات یہ ہے نا، لیکن اگر ہم قوم کو یہی بتاتے رہیں کہ جو بھارت کا غاصبانہ قبضہ ہے اس کے بارے میں آگاہی ہو رہی ہے، تو اگر وہ آگاہی تو لوگوں کو پہلے ہی پتہ تھی. فلسطین میں کتنی قتل و غارت ہے، لوگوں کو آگاہی ہے، لیکن دنیا امریکہ کے آگے بے بس ہے، کوئی بندہ بات ہی نہیں کرتا. بلکہ جو ہمارے عرب ممالک ہیں وہ بھی اب سارے وہاں پر تعلقات بنانے کے چکروں میں لگے. تو یہ جو کشمیر کا ایشو ہے، اس پر جو پاکستان کے اندر جو جذبات ہیں وہ ہمیں بیرونی دنیا کے حکمرانوں میں نظر نہیں آتے، ایون جو اسلامک بلاک ہے اس میں نظر نہیں آتے. تو یہ موو کے آگے کیسے جائیں؟ کرفیو لگا ہوا ہے، بیان آ جاتا ہے، ہم پاکستان کا میڈیا بھی تھک جائے گا تھوڑے عرصے میں، اور بھی سارا میڈیا تھک جائے گا. تو کیسے یہ اس کو جو بنیادی جو چیلنج ہے پاکستان کے لیے، جو اب شاید اسی حوالے سے پرائم منسٹر یہ تیسرا دورہ ہے جب سے وہ وزیر اعظم بنے ہیں، دوسرے بھی معاملات ہیں جن پر بات ہوگی، جن پر ہم آگے چل کر بات کرتے ہیں اس پروگرام میں. لیکن اصل معاملہ تو یہ ہے کہ آج 2 ماہ ہو گئے کشمیر میں کرفیو ہے، وہاں پر بھارت قتل و غارت کر رہا ہے، پورے بھارت کے اندر منورٹیز کے ساتھ جو سلوک ہے وہ ہوتا جا رہا ہے، لیکن عملی طور پر دنیا نے اس کو روکنے کے لیے کچھ بھی نہیں کیا. یہ سب سے بڑا ایک چیلنج ہے، اور یہ پاکستان کی فرسٹریشن ہے، یہ پاکستان کے لوگوں کی فرسٹریشن ہے کہ کیسے اس کو آگے بڑھا کیسے جائے اس پہ. رانا صاحب سمیع صاحب وہاں پہ دیکھیں، آپ صحیح کہہ رہے ہیں، وہاں پہ جو کرفیو لگا ہے 2 مہینے سے زائد عرصہ ہو گیا، وہاں پہ یہ جو لاوا پکڑا ہے نا، اس بدبخت مودی کو یہ نہیں پتا کہ یہ کسی دن پھٹے گا. جس دن وہ لاوا پھٹے گا، جس کی نشاندہی وزیر اعظم عمران خان نے کی، انہوں نے کہا کہ وہاں پھر خون ریزی ہوگی مقبوضہ کشمیر میں. تو یہ معاملہ جو ہے نا، دیکھیں ایسا نہیں ہے کہ بے دبا رہے گا. نہیں دبا نہیں ہے، ہماری حد تک تو نہیں دبا ہوا، لیکن دنیا اس پر مجھے حرکت کرتی نظر نہیں آ رہی. رانا صاحب یہ سب سے بڑی پرابلم ہے. دنیا نے تو اس پر کہہ دیا نا، آپ کی سپر پاور نے کہہ دیا، آپ کے اسلامک بلاک نے بھی کہہ دیا کہ بائی لیٹرل ایشو ہے، اور جہاں پہ وہ بائی لیٹرل ایشو کی بات کرتے ہیں وہاں پر انہوں نے اپنی ذمہ داری جو ہے وہ اٹھا کے آپ لوگوں کے کندھوں پہ رکھ دی ہے. سمپل ایشو یہ ہے، آپ مانیں گے نا مانیں، بس انٹرنیشنل کمیونٹی کی طرف سے تو یہی آیا نا. پاکستان نہیں، وزیر اعظم نے بھی اقوام متحدہ میں جو تقریر کی وہاں بھی کہا کہ UN ریزولیشنز کے مطابق اس کو حل کرو.
तुर्की के सदर ने भी कहा कि यूएन रेजोल्यूशंस के मुताबिक इसको हल करो। अभी आपने देखा कि पिछले दिनों जो कोर कमांडर्स कॉन्फ्रेंस हुई उसमें भी वाज़ेह तौर पर मैसेज दिया गया कि मसला कश्मीर का अक़वाम मुत्तहिदा की करारदादों के मुताबिक हल होना चाहिए, उनको हक़ खुद इरादियत मिलना चाहिए। ये आप बाईलैटरल इशू, इंडिया ने खुद वो जो बाईलैटरल इशू जो था उसको बैनुल अक़वामी सतह पर इंडिया ये हरकत करके खुद लेकर गया है। पहले भी नेहरू लेकर गए थे सलामती कौंसिल में, और अब भी मोदी की इस हरकत की वजह से ये मसला एक बार फिर बैनुल अक़वामी सतह पर उजागर हुआ। अभी देखें ना, ट्रंप साहब बेशक जो मर्जी इंडिया के साथ मिले हुए हैं, जो भी है, उनको कहना तो पड़ रहा है ना कि भाई ये कश्मीर का मसला बड़ा ख़तरनाक है। नहीं, वो तो कह तो रहे हैं कि ख़तरनाक है, लेकिन वो कह रहे हैं कि एक तो वो ये बात करते हैं दोनों ममालिक चाहें तो मैं सालसी कर सकता हूँ। अब दोनों ममालिक तो नहीं चाहेंगे, इंडिया ने कहा कि हम नहीं कराना चाहते सालसी। तो ट्रंप की ये जो स्टेटमेंट है ये वैसी मुनाफिकत पर मबनी है कि दोनों चाहें तो मैं करूँगा, क्योंकि उनको पता है कि इंडिया कभी उनकी बात नहीं मानेगा। दूसरा, पहले तो वो कहते ही कुछ नहीं थे, उन्होंने अब सिंपली एक बयान दे दिया स्टेट डिपार्टमेंट ने कि आप वहाँ पर कर्फ्यू को उठाएं, हमें ह्यूमन राइट्स पर जो है ना वो तशवीश है। ये नहीं कहा कि ये जो कश्मीर का स्पेशल स्टेटस ख़त्म किया है ये बैनुल अक़वामी कवानीन की खिलाफ वर्जी है, क्योंकि यूनाइटेड नेशन की रेजोल्यूशंस हैं। तो इसका मतलब ये हुआ कि जो भारत ने कश्मीर को अपने साथ ज़बरदस्ती मिला लिया, अपनी यूनियन की टेरिटरी बना ली, उस पर दुनिया ने एक्सेप्ट कर लिया भारत को। अभी मुझे कहीं से भी सिवाय इसके कि ये बायलैटरल इशू है, किसी ने ये स्टेटमेंट नहीं दिया कि ये जो आर्टिकल 370 ख़त्म करके इन्होंने जो उस एक्सेशन को एनेक्सेशन में बदला यूनिलैटरली, वो गलत है। तो मूव कैसे किया जाए, ये मसला हल कैसे होगा? ये हमारी तकरीरों से आप जितनी मर्जी रैलियां पाकिस्तान में निकाल लें, बड़े बड़े जलसे कर लें, इससे ये कोई मसला हल हो रहा है? इससे तो नहीं हल हो रहा, इससे तो फ्रस्ट्रेशन में इजाफा हो रहा है। तो ये जो बड़ा एक अहम मामला है इस वक्त वज़ीर-ए-आज़म इमरान खान के लिए कि वो इसको कैसे मूव करें डिप्लोमेटिकली, और ये बहुत डिपेंड करता है क्योंकि पहले जो सिक्योरिटी काउंसिल में जो इजलास हुआ था उसमें भरपूर कोशिश के बावजूद स्टेटमेंट नहीं आ सकी। इजलास के अंदर ज़रूर इजहार तशवीश किया गया लेकिन कोई स्टेटमेंट नहीं आई। और दूसरी बात राना साहब, मुझे ये कहने दीजिए, जो मेरी अपनी ओपिनियन है, इसमें तो कोई शक नहीं कि प्राइम मिनिस्टर इमरान खान बार बार ये कह चुके हैं कि ये दो न्यूक्लियर आर्म्स कंट्री हैं और बड़ी कैटास्ट्रॉफी होगी अगर ये जंग हो गई इन दोनों में। अभी दुनिया ये बात तस्लीम करने मुझे नहीं नज़र आता कि वो इसको मान रही है, वो इसको संजीदगी से नहीं ले रहे। अगर संजीदगी से लिया होता तो कोई डेलीगेशन इंडिया जाता, कोई इंडियन से बात करता, कोई पब्लिक स्टेटमेंट्स होती, कुछ उनसे कहा जाता कि आप इस मसले पर पाकिस्तान को एंगेज करें। कहीं पे भी कोई कोशिश ही नहीं नज़र आ रही। तो इसका मतलब ये है कि हम जो बात कर रहे हैं उसको संजीदगी से नहीं लिया जा रहा। राना साहब, समी साहब, ये जो बात आपने की ना कि डेलीगेशन, अब देखें ये अमेरिकी सेनेटर जो आए हैं, आप तो खुद जानते हैं इन सारे मामलात को कि वहाँ ये अरकान कांग्रेस जो हैं इनकी क्या अहमियत होती है। नहीं, बट दे आर नॉट पार्ट ऑफ द एडमिनिस्ट्रेशन राना साहब। वो उनकी जो कांग्रेस है, उनकी जो सेनेट की कमेटीज़ हैं या उनकी जो ऐवान नुमाइंदगान की कमेटीज़ हैं, वो अपने तौर पर काम करती हैं, इसमें कोई शक नहीं। और इसमें कुछ सेनेटर पावरफुल भी होते हैं, इसमें भी कोई शक नहीं। लेकिन आप देखें ना, इंडियन लॉबी कितनी पावरफुल है कि तालिबान के साथ जो एग्रीमेंट होने जा रहा था, जो कैंप डेविड में मुलाकात होने जा रही थी, इंडियन लॉबी ने वहाँ पर वो ख़त्म करा दी। और अमेरिकी सदर के प्रेसिडेंट ट्रंप को जो अपनी एडमिनिस्ट्रेशन में बहुत सारी मुश्किलात हैं, जो उनकी जो बात को वहाँ पर जो पावरफुल लोग हैं वो नहीं मान रहे थे। जॉन बोल्टन को उन्होंने फायर भी किया इसके बाद कि उन्होंने मीडिया को भी ये बात लीक की। तो वो एक बड़े लेम एक्सक्यूज़ पर, एक फेक एक्सक्यूज़ पर तालिबान के साथ मुज़ाकरात ख़त्म करने पड़े जी कि एक फ़ौजी जो है अमेरिका का वो मारा गया। तो इसी तरह जो पावरफुल लोग हैं वहाँ पर अमेरिका के अंदर, वो भारत के ख़िलाफ़ कुछ भी करने के लिए, सुनने के लिए वो तो तैयार ही नहीं है। तो वही चीज़ हमें अमेरिकन हुकूमत की जो पॉलिसी है उसमें वो हमें रिफ्लेक्ट करती हुई नज़र आती है। जी, ये आप सही कह रहे हैं कि भारत का वहाँ पे बड़ा असर है अमेरिकन एस्टेब्लिशमेंट पर भी और अमेरिकी इंतज़ामिया पर भी। लेकिन समी साहब, आप ये देखें कि भारत की इन सारी कोशिशों के बावजूद तालिबान के साथ भी फिर ज़ल्मे खलील ने पाकिस्तान में आकर मुज़ाकरात किए ना। अभी फॉर्मल मुज़ाकरात बेशक गैर रस्मी मुलाकात हुई है, लेकिन वो जो एग्रीमेंट नहीं, वो तो ड्राफ्ट था, एग्रीमेंट तैयार था, वो तो दे जस्ट, लेकिन वो तो कैंप डेविड जाने वाले थे, वो सारे का सारा प्रोसेस रुक गया।
वो भाईजान, ये भारत को किसी सूरत ये चीज़ कबूल नहीं है कि अफ़गानिस्तान में अमन कायम हो। ये जो बदअमनी है अफ़गानिस्तान में, इसमें अमेरिका को भी देखना चाहिए और उनके इत्तेहादियों को भी देखना चाहिए कि भारत का कितना हाथ है। राह वहाँ पे क्या कर रही है, उसने कितने दहशतगर्दी के कैंप बनाए हुए हैं। आपके अपने फिक्रें देखना चाहिए। मैं ये कह रहा हूँ, हम सब कह रहे हैं ये चाहिए, लेकिन हो नहीं रहा। ह्यूस्टन में मोदी ने ह्यूस्टन में मोदी ने ट्रंप के मुंह पर कहा कि भाई ये हम नहीं कर सकते, हमारा बायलैटरल इशू, आप यहाँ से दूर हैं। वज़ीर खारजा आते हैं, सेनेटर आते हैं, सारे पाकिस्तान आते हैं, पाकिस्तानी वज़ीर आज़म को समझाते हैं, लेकिन जो समी साहब बात कर रहे हैं कि इंडिया जाने की किसी में जुर्रत नहीं है। इंडिया गए और हमें इस चीज को मानना चाहिए। वज़ीर आज़म साहब ने इस इशू को इंटरनेशनलाइज किया है, लेकिन क्या वाकई ये इशू जो है वो इंटरनेशनलाइज हो पाएगा? क्योंकि अभी तो जो इंटरनेशनल कम्युनिटी की तरफ से रिएक्शन आ रहा है वो ये आ रहा है कि ये एक बायलैटरल इशू है। उन्होंने तो सवाल जिनका आपने जिक्र किया मलेशिया का, मतलब आप खाम ख्याली में रह सकते हैं, लेकिन रियलिटी यही है सर। देखें भाईजान, बात ये है कि ये इंटरनेशनल कम्युनिटी को आप कन्विंस कर रहे हैं ना, पाकिस्तान के प्राइम मिनिस्टर लगे हुए हैं। पहले आपने खुद इस पे इतना जोर लगाया, उनको भारत को तकवीयत पहुंचाने के लिए आपके साबिक हुक्मरानों ने, कि उस मलबे को भी तो साफ करना है ना। दुनिया क्या कहे, हम किसी को क्या कहें, जब हम खुद कहते रहे हैं कि जी वाजपेयी साहब ठीक ही कहते। आपके साबिक वजीर आज़म नवाज शरीफ ने कहा नहीं ये बैठ के सेफमा के इजलास में कि जी ये वाजपेयी साहब ठीक ही कहते हैं कि उनकी पीठ में छुरा घोंपा गया। तो जब पाकिस्तान के बयानिए को ये लोग जो पाकिस्तान को लूटते रहे हैं वो ख़राब कर रहे थे बैनुल अक़वामी सतह पर, और फिर ये आसिफ जरदारी साहब पाकिस्तान के बारे में क्या साहब ने भी कहा था कि ताल्लुकात बेहतर हो जाएंगे। ये चीजें मसलन आप ताल्लुकात बेहतर बनाना और बात है, ये कहना कितना दूर जा सकता है हमारे साथ इस सारे इशू में, ये बात है। क्या इम्पैक्ट होगा, क्या हमें किस तरफ लेकर जाएगा चाइना? सबसे इंपॉर्टेंट चीज तो ये है ना समी साहब, वो समी साहब उस पर रोशनी डालेंगे, अभी उस मौजू पर भी आएंगे। जो वजीर आजम का दौरा उसका उससे भी बड़ा दखल है। देखिए उसमें दो तीन चीज़ें हैं जो चीज़ मैं बेसिकली ये बात मैं इसलिए कर रहा हूँ कि सिर्फ प्राइम मिनिस्टर की जो स्पीच है वो काफ़ी नहीं है। या यहाँ पर शाह महमूद कुरैशी साहब मुल्तान में अपने दरबार को गुस्ल देते हुए अमेरिकन सेनेटर के साथ जो प्रेस कॉन्फ्रेंस करते हैं ना, और जिसमें कहते हैं कि मेरे दिल ने ये कहा और मुझे बड़ा बुरा लगा, मुझे बड़ा दुख हुआ और मैंने ये बात कह दी, वो काफ़ी नहीं है। देखिए इसमें अमेरिकन जो सोसाइटी है उसमें पाकिस्तानी डायस्पोरा बड़ा स्ट्रॉन्ग है। अभी तक आपने कितने वहाँ पर जो पाकिस्तानी हैं, असर वाले पाकिस्तानी हैं, कितना आपने उनको लॉबिंग पर लगाया है? क्या आपने वहाँ पर कश्मीर के इस मसले को स्ट्रीमलाइन करने के लिए कांग्रेस के अरकान के साथ आपने कितनी इंटरेक्शंस की हैं? वहाँ पर क्या किया है? जो दूसरे जो हमारे यूरोपियन ममालिक हैं जो बड़े अहमियत रखते हैं, बरतानिया का एक अपना किरदार है इसमें, फ़्रांस और जर्मनी बिल्कुल भारत के साथ खड़े हुए हैं। उनको ये बताने के लिए कि ये मामला कितना अहम है, मुझे कोई एक दौरा बता दें हमारे वज़ीर ख़ारजा ने कोई किया हो, गए हो वहाँ पर कोई डेलीगेशन भेजा हो। मैं जो ये सारी बात कर रहा हूँ ना, आप उस बहस को दूसरी तरफ ले गए, अलीना भी दूसरी तरफ ले गई। मैं ये कह रहा हूँ कि प्राइम मिनिस्टर इमरान खान की जो तकारीर हैं जो UNGA में उन्होंने की, या यहाँ पर आके वो जो प्रेस टॉक करते हैं, लोगों से बात करते हैं डेलीगेशन से, वो अपनी जगह पे दुरुस्त है। लेकिन जो वर्ल्ड कैपिटल्स हैं वहाँ पर ये बताने के लिए कि ये कैटास्ट्रॉफिक सिचुएशन हो सकती है, हमने क्या किया? क्योंकि जो मुझे लग रहा है दुनिया अभी तक पाकिस्तान के इस स्टांस को कि ये दो न्यूक्लियर कंट्रीज़ के दरमियान झगड़ा है और ये बहुत आगे चला जाएगा, इसको संजीदगी से लेने के लिए तैयार नहीं है। अभी तक कोई, अगर वो ज़हनी तौर पर अगर तैयार भी हैं तो उनके किसी एक्शन से हमें ये रिफ्लेक्शन नहीं आई कि वो ये समझ रहे हैं कि यहाँ पर ये एक सिचुएशन बन जाएगी। देखें जो कोरियन पेनिनसुला का जो मामला है, वहाँ पर जैसे ही नॉर्थ कोरिया कोई मिसाइल मारता है, कुछ करता है, तो वहाँ पर अमेरिकन प्रेसिडेंट, अमेरिकन डिप्लोमेसी शुरू हो जाती। 3 दफ़ा ट्रंप उनसे बात कर चुके हैं, क्योंकि वहाँ पर वो समझते हैं कि ये थ्रेट सीरियस है, वो समझते हैं कि यहाँ पर जंग हो सकती है, वो समझते हैं कि ये सूरत हाल ऐसी है जो गंभीर हो सकती है, क्योंकि साउथ और जापान वो वहाँ पर इन्वॉल्व हो जाते हैं फौरी तौर पर, और दूसरी तरफ नॉर्थ कोरिया के साथ चाइना खड़ा है। तो बहुत सारी चीज़ें हमें समझ में आती है। मैं ये कह रहा हूँ कि यहाँ पर चाइना हमारे साथ खड़ा है, चाइना की मदद से ही हम सिक्योरिटी काउंसिल में गए, लेकिन यहाँ पर एक सिचुएशन ये है कि चाइना की भारत के साथ अपनी $100 बिलियन की जाने होने जा रही है ट्रेड उनकी, तो ट्रेड सबसे अहम है। फिर रशिया जो है वो बड़ा एक अहम प्लेयर है। अभी तक हम उनको एंगेज नहीं कर सके। क्या वजह? हम इसलिए एंगेज नहीं कर सके कि पाकिस्तान के अंदर अमेरिकन इन्फ्लुएंस इतना ज़्यादा है, चाहे वो हमारी ब्यूरोक्रेसी है, चाहे वो हमारी जुडिशरी है, चाहे वो हमारी
کرپٹ رولنگ الیٹ ہے، یہ ساری کی ساری اس حد تک امریکہ کے انفلوئنس میں ہے کہ رشینز یہ ابھی تک ماننے کے لیے تیار نہیں ہیں کہ پاکستان کبھی امریکی تسلط سے نکل سکتا ہے. پوری دنیا میں یہ تاثر ہے کہ ایٹ دی اینڈ آف دا ڈے امریکنز ول پریویل اپون پاکستان، اور وہ یہ جنگ نہیں ہونے دیں گے. آپ دیکھیں نا، یہ سی پیک کا جو معاملہ ہے اس میں بھی بہت ساری اپریہینشنز اور اس کی سپیڈ خاصی کم ہوئی. ہم آئی ایم ایف کے پاس گئے، ہم دوسری جگہوں پر گئے، امریکہ کے ساتھ ہم نے ریلیشن شپ ریوائیو کیا. 70 سال میں پاکستان میں سوائے امریکی انفلوئنس کے اور کیا ہوا ہے؟ تو وہ انفلوئنس جو پوری دنیا میں یہ ابھی تک تاثر ہے کہ پاکستان انڈیپینڈنٹلی کچھ نہیں کر سکے گا، ایٹ دی اینڈ آف دا ڈے امریکنز ول پریویل اپون پاکستان، وہ تاثر ختم کرنے کے لیے کیا ہو رہا ہے؟ سمیع صاحب، یہ تاثر جو ہے نا، دیکھیں یہ چائنا میں یہ تاثر نہیں ہے کہ پاکستان، یہ کوئی، میں نے جیسے پہلے کہا کہ کوئی پہلا موقع نہیں ہے کہ چائنا کو بھی پتا کہ پاکستان کے ساتھ اس کی کیا شراکت داری ہے. پاکستان اور چین کے تعلق، ابھی آپ دیکھیں یہ جہاز جو پاکستان نے آپ بنائے سے ہیں، رانا صاحب پھر میں معافی چاہتا ہوں، میں آپ کو ایک بات پہ توڑتا ہوں. جب 71 کا ڈیبیکل تھا، اب یہ ہسٹوریکل چیزیں ہیں. امریکہ کا 7واں بحری بیڑا روزانہ میڈیا خبر دیتا تھا چل پڑا ہے اور بچ رہا ہے کہ پاکستان مدد کرنے کے لیے آ رہا ہے، اور یہ درج ہے، ڈپلومیٹس اپنی کتابوں میں یہ کہہ چکے ہیں کہ چائنا سے یہ کہہ دیا تھا رشیا نے، کیونکہ رشیا اس وقت بھارت کے ساتھ تھا، کہ اگر چائنیز نے ایسٹ پاکستان میں مدد کرنے کی کوشش کی پاکستان کی، تو رشیا جو ہے وہ نیوکلیر آپشن استعمال کر سکتا ہے. یہ لکھی جا چکی ہے، یہ بات کتابوں میں موجود ہے، جس پر چائنیز نے پھر وہ سپورٹ، جو میٹیریل سپورٹ کہ اس جگہ پر ایٹمی جنگ نہ شروع ہو جائے، کیونکہ رشینز نے کلیئرلی یہ بات کہہ دی تھی کہ اگر چائنا نے مشرقی پاکستان میں پاکستان کی مدد کے لیے کچھ اپنی فوجیں بھیجیں یا کوئی اپنی ملٹری سپورٹ دیا، تو رشیا جو ہے وہ نیوکلیئر آپشن استعمال کرے گا. تو ابھی بھی اس وقت بھی چائنا ایک خاص حد تک جا سکتا ہے نا رانا صاحب. آپ دیکھیں رشیا نے نیوکلیئر آپشن جو استعمال کرنا تھا وہ افغانستان میں اس نے کتنا استعمال کر لیا. 71 میں تو یہ ہوا، میری بات سنیں نا، 71 میں تو اسی لیے چائنا نہیں آیا. میری بات سنیں نا، اس کی وجوہات بھائی جان ٹھیک ہے یہ انہوں نے کہا ہوگا، لیکن اس کی وجوہات اور ہوں گی. مسئلہ یہ ہے، وجوہات اور کیسے ہوں گی بھائی جان؟ انہوں نے جتنی پٹائی اگر میں آپ کی یہ بات مان لوں، اگر میں رشین کی اپنی پٹائی ہوئی، اگر میں آپ کی یہ بات مان لوں کہ اس کی کچھ وجوہات اور ہوں گی، تو پھر آپ تو یہ کہہ رہے ہیں چائنا پاکستان کا دوست ہی نہیں تھا. اگر میں یہ وجہ نہ مانوں، نہیں، چائنا پاکستان کی دوستی پر بات نہیں کر رہا. پاکستان کے اندر ایسے لوگ موجود تھے سمیع صاحب، 71 میں کون سے ایسے لوگ بڑے لوگ موجود تھے جو اس واردات میں شامل تھے. میری بات سنیں، ابھی آپ ہم دوسرے موضوع اس پہ، پاکستان فوج کے سربراہ اس وقت حکمران، میری بات سنیں نا، پاکستان جنرل ضیاء خان کی میری بات سنیں، پاکستان فوج کے سربراہی حکمران نہیں تھے، اور بھی بہت سارے تھے. وہ اپنا بھٹو صاحب وزیر خارجہ تھے وہاں پہ اس وقت، تو اس لیے ہم دوسری طرف نکل جائیں گے. ہم بات سنیں بھائی جان، ابھی اس پہ دیکھیں اس وقت ہمیں وزیر اعظم کے دورہ چین پر بات کرنی ہے، اور اس میں دیکھیں یہ جو چائنا ہے نا، یہ فیٹف کا چیئرمین بھی ہے، اور جو انڈین وزیر دفاع بکواس کر رہا ہے جی کہ پاکستان کا نام بلیک لسٹ میں آئے گا. میں آپ کو ڈیٹیلز بتا دیتا ہوں. ایک جو 40 جو شکیں تھی نا، اس میں ایک پر پاکستان نے مکمل طور پر اتفاق کر لیا، اور 9 شکیں ایسی ہیں جس پر خاصی حد تک پاکستان کام کر رہا ہے. 26 ایسی ہیں جس پر پارشلی کام ہو رہا ہے، یعنی دے آر ہیڈنگ ٹورڈز دیئر گول. ایک بھی اس میں شرط ایسی نہیں ہے فاٹف کی جس میں پاکستان نے کچھ نہ کچھ کمپلائنس نہ کی ہو. تو اس لیے بھارت کے وزیر دفاع کا جو بیان ہے نا، وہ تو ایک پاکستان کے خلاف انہوں نے نفرت ہے، انہوں نے ایک چیز بولنی ہے، تو وہ ایک انہوں نے بولی ہے چیز. لیکن پریکٹیکلی جو اس وقت جو کچھ، کیونکہ وہ کچھ ان میں چیزیں ایسی ہیں جن میں آفیسرز کی ٹریننگ کا ذکر ہے، بینکس کے قوانین کا ذکر ہے، اور بہت ساری امینڈمنٹس کا ذکر ہے، وہ ود دا پیسج آف ٹائم ہوں گی. لیکن جو اہم شکیں تھیں ان کی، جو ان کی شرائط تھیں، وہ پاکستان نے پوری کی ہیں. اور پھر چائنا کی موجودگی میں بھارت جتنی مرضی زہر افشانی کر لے، وہ وہاں پر کامیاب اس طرح سے نہیں ہو سکتا. یہ بات آپ کی صحیح ہے، لیکن رانا صاحب جو ایک اصل معاملہ ہے فیٹف کا تعلق کے ایشو سے نہیں ہے. وہ ویسٹرن قوتیں پاکستان کو بلیک میل کرنے کے لیے امریکہ ان کو استعمال کرتا ہے، وہ ایک اور بات ہے. اصل مسئلہ یہ ہے کہ جو پاکستان کی وزارت خارجہ کو
جو پاکستانیوں کو استعمال کرنا چاہیے, جو بیرونی دنیا میں جو روبسٹ ایک سفارتکاری چاہیے سوائے عمران خان کے, وہ نہیں ہو رہی. اس کا ریزن کیا ہو سکتا ہے؟ ایسا تو نہیں ہے کہ شاہ محمود قریشی صاحب نہیں کرنا چاہ رہے ہوں گے, یقینی سی بات ہے وہاں سے ایسا رسپانس نہیں آ رہا ہوگا, اس وجہ سے وہ کہیں ٹریول نہیں کر رہے ہوں گے. میں چاہوں گی آپ اس پہ کامنٹ کریں گے. پروگرام میں وقت ایک چھوٹی سی بریک کا, اسٹے ود اس. ویلکم بیک ناظرین, پھر آپ کو خوش آمدید کہتے ہیں. جی سمیع صاحب, وزارت خارجہ میں بات کر رہے تھے. بریک پر جانے سے پہلے آپ نے یہ سوال کیا کہ شاہ محمود قریشی نہیں جانا چاہتے. 2-3 چیزیں اس میں بہت اہم ہوتی ہیں. سب سے پہلی تو بات یہ ہے کہ بہت سارے ممالک ایسے ہوتے ہیں جو آپ ان کو پتہ ہوتا ہے کہ آپ کس لیے آ رہے ہیں, ایجنڈا پہلے طے ہوتا ہے, اور اس معاملے پر وہ واضح بات نہیں کرنا چاہتے, اس لیے وہ ملاقاتوں کو تھوڑا ڈیلے کر دیتے ہیں. نمبر 1. دوسرا ایک بات یہ ہے کہ آپ کی اپنی ایک کمپریہنسو پالیسی جو ہے, آپ کی اپنی ایک آپ کا بیانیہ, جس میں جا کے آپ جیسے عمران خان صاحب نے یونائٹڈ نیشن جنرل اسمبلی میں کھل کے ایک پورا ایک ریفلیکشن بتائی, انہوں نے ایک پورا بیانیہ دیا کہ وہ کرفیو اٹھے گا تو بلڈ بیتھ ہوگا, وہاں پر یہ ہوگا, پھر اس کے بعد یہ الزام لگے گا, پھر اس کے بعد یہ الزام لگے گا. تو آپ کس حد تک جا سکتے ہیں, کیا آپ کر سکتے ہیں؟ ایک پورا بیانیہ لے کے آپ کو پورے ملک میں سے ڈیلیگیشن, جس میں کہ اگر قومی اسمبلی اور سینیٹرز پر مشتمل ڈیلیگیشن ہو, اس میں اپوزیشن کے لوگ بھی ہوں, اس میں حکومت کے لوگ بھی ہوں, وہ ڈیلیگیشن جائے اور وہاں پر سفارتکار ہوں. پھر جہاں وہ جس ملک میں جا رہا ہے وہاں پر جو بعض صرف پاکستانی ہیں ان کو ساتھ ملا کے, اس کے لیے ایک بڑا کمپریہنسو پلاننگ کی ضرورت ہے. اب مجھے نہیں پتا کہ فارن آفس وہ پلاننگ کر رہا ہے یا نہیں کر رہا, جس میں آپ ان تمام لوگوں کو انوالو کر کے تو آگے جاتے ہیں. اب اگر پاکستان میں اپوزیشن کو دیکھتا ہوں تو مجھے بلاول بھٹو کی پریس کانفرنس نظر آتی ہے, احسن اقبال صاحب کی پریس کانفرنس نظر آتی ہے, مریم اورنگزیب کی روزانہ پریس کانفرنس نظر آتی ہے, لیکن وہ کشمیر کے بارے میں نہیں ہے. وہ صرف ایک ہی چیز کا تقاضا کرتی ہے کہ آپ احتساب کے مقدمات ختم کر دیں. بلاول بھٹو صاحب یہ کہتے ہیں کہ آپ نے ابھی نندن کو چھوڑ دیا, آپ نے ان کو تو مرم پٹی کرنے دی, لیکن ابا جی کو, میرے والد صاحب کو جو کہ سابق صدر بھی ہیں, آپ جیل میں مرم پٹی نہیں کر رہے, انہیں ادویات نہیں دے رہے. اور یہی حال مسلم لیگ نون کی قیادت کا ہے. تو ایک بٹا ہوا ہے پاکستان اس وقت. عمران خان یہ کہتے ہیں کہ میں جو احتساب کا عمل ہے میں اس پہ کمپرومائز نہیں کروں گا, میں یہ مقدمے واپس نہیں لوں گا, جبکہ یہاں پر جو اپوزیشن ہے وہ یہ کہہ رہی ہے کہ یہ مقدمے آپ واپس لیں اگر آپ نے ہماری سپورٹ لینی ہے. یہ ایک بہت بڑا فیکٹر ہے, ایک بہت بڑا فیکٹر ہے جس کی وجہ سے جو ہمارا قومی بیانیہ ہے کشمیر کے بارے میں وہ اس طریقے سے اس طاقت سے نہیں آ سکا. ہمارا لیڈر آف دا اپوزیشن جا کے بات کرنے کے لیے تیار ہی نہیں ہے. وہ تو کرپٹ ہے نا, اس پہ تو چارجز ہیں, اس کو اگر وہ چلے جائے گا تو کیا ہمیں ایمبیسیڈر اور ڈپلومیٹس کی ضرورت ہے نا, ایک ایسے لوگوں کی جو کہ پراپر طریقے سے ہماری فارن پالیسی کو اور ہماری چیزوں کو آگے لے کر چل سکیں. ایسا نہیں. اب دیکھیں عمران خان صاحب یہ مانتے ہیں نہیں, عمران نے یہ نہیں کہا, شہباز شریف صاحب کے بارے میں نہیں, اس نے یہ نہیں کہا. عمران نے 2 مختلف ایشو ہیں. جی جی. ایک ایشو یہ ہے کہ جو کرپشن کے مقدمات ہیں وہ عدالتوں میں ہیں. کوئی عمران خان کی حکومت نے وہ کرپشن کے مقدمے قائم نہیں کیے. وہ عدالتوں سے ریلیف, یہ اگر انہیں جتنا ملتا ہے وہ لے لیں. یہ اپوزیشن والے حکومت سے یہ کہہ رہے ہیں کہ جو معاملات عدالتوں میں ہیں آپ ان کو ختم کر دیں. جو معاملات انہوں نے خود شروع کیے ہوئے ہیں, یہ جو آصف زرداری جن مقدموں میں ہیں یا جو نواز شریف صاحب جن میں اہل ہوئے, وہ عمران خان کی گورنمنٹ نے شروع کیے نہیں. وہ عمران خان نے تو ایک بھی انکوائری شروع نہیں کی. عمران خان کی حکومت نے, تحریک انصاف نے تو ایک مقدمہ درج نہیں کیا. یہ سب پرانے مقدمے ہیں. پرابلم یہ آ گئی ہے کہ وہ یہ کہہ رہے ہیں کہ آپ عدالتوں کو چھوڑیں, آپ یہ مقدمے واپس لیں, پروسیکیوٹر جائے اور یہ واپس کر دے, مقدمے واپس لے لے, ان کو آپ پروسیکیوشن نہ کریں جو انہوں نے خود قائم کیے ہوئے ہیں. جبکہ حکومت یہ کہتی ہے کہ مقدموں کی بات نہ کریں آپ, کشمیر پہ ہم آپ کے لیے بات کرنے کے لیے تیار ہیں. ان کی یہ شرط ہے, مثال کے طور پہ کشمیر کے قومی اسمبلی کا اجلاس ہے کشمیر پہ, جب تک زرداری کا پروڈکشن آرڈر نہیں ہوتا وہ کہتے ہیں ہم نہیں کریں گے جی, اگر شہباز شریف کو, خواجہ صاحبان کو نہیں لے کے آتے تو ہم بات نہیں کریں گے. بھائی پروڈکشن آرڈر ہوئے نہیں ہوئے, وہ آئے نہیں آئے, کشمیر کے ایشو پر تو آپ بات کریں نا.
प्रॉब्लम ये आ गया कि ऑपोजिशन ने लिंक कर दी हर चीज। अभी राणा साहब ने बात की थी, राणा साहब कह रहे थे कि इन्हीं की हुकूमत रही है और उन्होंने कश्मीर के इशू को जो है उस तरीके से हाईलाइट नहीं किया जैसे करना चाहिए, तो फिर हम इनसे क्या एक्सपेक्ट कर सकते हैं राणा साहब? इन्होंने तो खराब किया कश्मीर के देखिए ना, ये तो फिर हमें इनकी क्या जरूरत है? मेरी बात सुने ना, समीर साहब ने जो बात की उसी बात, दुनिया को जरूरत है ना इसी बात यूनिटी के लिए। आपकी जरूरत या मेरी जरूरत की तो कोई बंदा बात नहीं कर रहा। मैं ये कह रहा हूं कि जब लीडर ऑफ द अपोजिशन भी जाता है बाहर, पूरी कौम जाती है, तमाम 6-7 पॉलिटिकल पार्टीज है ना, कौमी असेंबली 347 का ऐवान है, तो उसमें 342, उसमें पीपल्स पार्टी है, उसमें मुस्लिम लीग नून है, उसमें तहरीक इंसाफ है। अगर उस पार्लियामेंट के डेलीगेशन जाए जिसमें तमाम पार्टियों की पार्टिसिपेशन हो तो क्या मैसेज जाएगा कि पूरा पाकिस्तान ये कह रहा है। तो हम ये कह रहे हैं कि वो चीज नहीं है। अच्छा, इसी तरीके से मुल्क से बाहर भी पार्टियां बटी हुई हैं पाकिस्तानी। जो तहरीक इंसाफ का सपोर्टर है वो इमरान खान को सपोर्ट कर रहा है, जो मुस्लिम लीग का सपोर्टर है, जो पीपल्स पार्टी का सपोर्टर है, वो कश्मीर के मसले पर भी हुकूमती बेंचों के साथ बैठने के लिए तैयार नहीं है। ठीक, ये है वो मसला। ये बात है जो समीर साहब कह रहे हैं। देखें, अभी मोदी गया था ना यूनाइटेड नेशंस में, तो वहां कांग्रेस ने क्या कहा? उन्होंने कहा जितने दिन ये बाहर के दौरे शशि थरूर का, अब मैं चाहता हूं कि वो अगर आप दिखा दें उनका जो ट्वीट है शशि थरूर का, जिसमें उसने ये कहा कि मैं मोदी पर बड़ी तनकीद करता हूं, लेकिन मोदी इस वक्त बैरून मुल्क दौरे पर है और मोदी मेरा प्राइम मिनिस्टर है, जब तक वो बाहर है मैं उसके बारे में कोई बात नहीं करूंगा। और मैं कहता हूं कि ये है वो चीज जो पाकिस्तान में जिसका लाना बहुत जरूरी है, और ये सबसे बड़ा चैलेंज है। ये प्राइम मिनिस्टर के लिए बड़ा चैलेंज है, और अब चाइना के दौरे पर वो इन सारी चीज़ों पर बात करेंगे। दूसरा, एक अच्छी चीज़ जो की है राणा साहब जाने से पहले, कि आज एक ऑर्डिनेंस के ज़रिए जो चाइना की एक बहुत बड़ी डिमांड थी कि आप सी पैक अथॉरिटी बनाएं, आज वो नोटिफिकेशन कर दिया गया है। सी पैक के जो मंसूबे हैं उसको सुपरवाइज करने के लिए, ओवरसी करने के लिए वो अथॉरिटी बना दी गई है, और उसमें कोई तकरीबन ऑल टुगेदर 100 बंदों का स्टाफ होगा जो तमाम जो सी पैक के मंसूबे हैं उनको देखेगा। और फिर दूसरा, इस बात का बड़ा इम्कान है कि ML1, क्योंकि ये अभी जो सेकंड फेज़ है ना सी पैक की, वो डिस्कस होगी, क्योंकि उसमें तेज़ी लाने की ज़रूरत है इंफ्रास्ट्रक्चर की। क्योंकि अगर ML1 बन जाता है तो पेशावर से कराची तक का जो आपका रेलवे ट्रैक है, ये 2020 के एंड तक, 21 तक ये पूरा होना है, तो उसमें तो आपका डिस्टेंस ही बिल्कुल इतना कम हो जाएगा टाइम के लिहाज से, कि जिस तरह हवाई जहाज़ के ज़रिए माल जाता है ना, 5-6-7 घंटे में पेशावर से कराची पहुंचेगा, वो इतना ज़्यादा, उसमें सारी माल गाड़ियाँ होंगी, बीच में कोई एक आध पैसेंजर ट्रेन भी वो उस पर चला देंगे। लेकिन वो जो मंसूबे हैं, वो जो इंफ्रास्ट्रक्चर है, पाकिस्तान को इक्तिसादी तौर पर मजबूत होना है। ये जो सारा आर्मी चीफ की बिजनेसमैन से मुलाकातें हुई हैं, जो प्राइम मिनिस्टर से उनकी मुलाकातें हुई हैं, ये जो कुछ भी किया जा रहा है, कहीं हमें हुकूमत थोड़ा कंप्रोमाइज़ करती हुई नज़र आ रही है। क्योंकि अगर इक्तिसादी तरक्की नहीं होगी, इक्तिसादी तरक्की का बड़ा गहरा ताल्लुक है पाकिस्तान की सिक्योरिटी से, इंटरनल सिक्योरिटी से एंड एक्सटर्नल सिक्योरिटी से। तो ये जो दौरा है चाइना का प्राइम मिनिस्टर का, ये बहुत अहम है। इसके बड़े दूररस नताइज निकलेंगे पाकिस्तान की इक्तिसादियात के लिए भी। अभी आप मुझे एक बात बताएं, आप ये देखें ना हो क्या रहा है, इस पर तो एक प्रोग्राम हम करेंगे इंशाल्लाह कल, कि ये बताया हफीज़ शेख साहब ने कि $12 बिलियन के इंपोर्ट ऑर्डर हैं पाकिस्तान से, तो $6 बिलियन के पाकिस्तान के वजारत ख़जाना के पास सिर्फ ऑर्डर हैं। इसका मतलब है $6 बिलियन की अंडर इन्वाइसिंग है, और वो डायरेक्टली बाहर जा रहे हैं। तो सवाल ये है कि वो, इसका मतलब ये है कि फिर पाकिस्तान में वजारत ख़जाना के अंदर तो वो सब कुछ हो रहा है, उसको तो आप नहीं रोक सके। अब आप मुझे बताएं, चाइना ने ये बताया, तो क्या इन्वेस्टिगेशन आपने की? अब तक कितने लोगों को पकड़ा जो कंट्रोल करते हैं इस सारे सेक्शन को? किसी को सजा हुई? किसी के हाथ काट? हम चाइना की बात करते हैं कि चाइना से हमें सीखना चाहिए, फायरिंग स्क्वाड के सामने करप्ट लोगों को मार देते हैं, पकड़े ना? वो तो कहते हैं जी कि नैब ब्यूरोक्रेट्स, यही तो बात है, क्यों ना पकड़े नैब ब्यूरोक्रेट्स को? वो जो $6 बिलियन की अंडर इन्वाइसिंग कराई जिन्होंने, उनको बचाने के लिए ये पॉलिटिशियन बाहर आ गए हैं, क्योंकि इनमें उनका हिस्सा है। ये है सबसे बड़ा मसला पाकिस्तान का, ये मजबूर कर रहे हैं इमरान खान को कंप्रोमाइज करने के लिए। ये इस तरह की वारदातों में जो नाम निहाद बिजनेसमैन, उसमें ये करप्ट ब्यूरोक्रेट और करप्ट सियासतदान,
ये तीनों का गठजोड़ होता है, उसके नतीजे में ये सारी वारदातें होती हैं। और ये इसीलिए कभी बिजनेसमैनों के हवाले से शोर मचाया जाता है, कभी ब्यूरोक्रेसी के हवाले से शोर मचाया जाता है, कभी कहा जाता है सिर्फ सियासतदानों के खिलाफ नैब जो है कार्रवाई करता है। बुनियादी मकसद ये है कि यहाँ पे जो माल लूटा गया है उस पर बात न अब मैं की आपको जाए। ये, राना साहब, ये क्लासिक मिसाल है। ये कहते हैं जी कि नैब उन मामला को नहीं देखेगी जिसमें ये हो कि नेशनल एक्सचेकर को, कौमी खजाने को नुकसान पहुंचा है। दो बंदों की जो बेईमानी है ना, उसको देख सकते हैं। अब मुझे ये बताएं, ये $6 बिलियन की जो अंडर इन्वाइसिंग हुई है, क्या ये कौमी खजाने को नुकसान नहीं पहुंचा? बिल्कुल। वो टैक्स तो कौमी खजाने में आना था। अब ये कहते हैं कि इनको नैब ना टच करे। ओ भाई, क्या करना चाहते हो? कैसा निजाम बनाना चाहते हो? नैब ऐसे लोगों को क्यों टच ना करे? नैब ऐसे लोगों को क्यों पकड़ के जेलों में ना डाले? और आप क्यों कानून नहीं बनाते ऐसे लोगों को सरेआम गोली मारने का, जो पाकिस्तान को लूट के खा गए? अभी इस गवर्नमेंट में एक साल में 12 बिलियन के इंपोर्ट ऑर्डर हैं। पाकिस्तान के पास सिर्फ 6 बिलियन के डॉक्यूमेंट्स हैं। बाकी 6 बिलियन, $6 अरब बार बार से कहते हैं, बारों बार फैसलाबाद, कोई उधर मलेशिया चला जाएगा पैसा, कोई लंदन चला जाएगा, कोई दुबई चला जाएगा, कोई पनामा चला जाएगा। तो अब ये कहते हैं उन ऑफिसर्स को कुछ ना कहें, नेशनल एक्सचेकर को नुकसान पहुंचाने वाले। तो उन्होंने किसी कारोबारी बंदे को फायदा दिया, कुछ अपना फायदा लिया। नुकसान किसका हुआ? पाकिस्तान का। नुकसान किसका हुआ? गरीब आदमी का। ये राना साहब वो मसाइल, असल मसला ही समी साहब ये है। आप देखें, ये $6 अरब का जो डाका डाला गया है, इस पे नैब को हरकत में फौरी आना चाहिए और उन लोगों को कैफरे किरदार तक इसमें देखें। जो लोग भी मुलव्वस हैं, मैं आपको बताऊं, इस वक्त कम से कम 4-5 ब्यूरोक्रेट हैं जिनके बारे में नैब छानबीन कर रही है, जिस वजह से ये चीखो पुकार हो रही है। उनमें से एक ब्यूरोक्रेट जो है वो वजारत ख़जाना में भी है। तो ये चीज़ें जो हैं, इनको मंतकी अंजाम तक पहुँचाया जाना चाहिए। फिर पाकिस्तान गरीब रह ही नहीं सकता। गरीब के मसाइल हल हो जाए अगर इस तरह के डाकुओं को पकड़ लिया जाए जो इस तरह के इकट्ठे डाके मारते हैं $6 अरब के। नैब हरकत में आएगा, अभी एक एलामिया जारी किया जाएगा और ये जितने भी केसेस हैं ना, मुख्तलिफ इदारों को रेफर कर दिए जाएंगे। कोई FBI को दिया जाएगा। आपने बड़ा सही पॉइंट आउट किया। अब आजकल हो क्या रहा है, अब जो इलामिया आता है ना नैब का, इलामिया होता है हरकत, उसमें वो जो अफसरों की तहकीकात है ना, वो उसी इदारे के सपुर्द की जा रही है। क्योंकि उन्होंने, मेरी बात सुने, नैब चेयरमैन जितनी हिम्मत कर सकते थे उन्होंने की। बहादुर आदमी है, अल्लाह उन्हें खुश रखे, ईमानदार आदमी है, बड़ी मेहनत से काम कर रहे हैं। लेकिन राना साहब, हर बंदे की एक हद होती है, एक स्टेज होती है। कहाँ तक कोई लड़ सकता है, कहाँ तक कोई जा सकता है? आपने असाब शल कर दिए रोज़ाना मीडिया पर। ये जो बैठते हैं सहाफ़ी, रोज़ाना शाम को अदालतें लगाते हैं, और वो बैठ के तो उन्होंने जो एक बयानिया लेना शुरू किया है और वो देना शुरू करते हैं, बात करते हैं। ये बात नहीं सोचते कि इसका नुकसान किसको है। हम पर इल्ज़ाम लगाते हैं जी कि हम इमरान का, हुकूमत को सपोर्ट कर रहे हैं। भाई क्या करें? ये हम सपोर्ट कर रहे हैं, ऑप्शन नहीं है ना। नहीं, ये हम सपोर्ट कर रहे हैं, जो सच्ची एक सीधी बात है वो बयान कर रहे हैं। ठीक है समी साहब, आज के प्रोग्राम से हम तीनों को इजाजत दीजिए। अपना बहुत ख्याल रखिए। अल्लाह के मान। सब्सक्राइब करें और बेल दबाएं ताकि कोई खबर रह न जाए।